पसंद आया तो वो जो लाल वाला बटन दिख रहा है सब्सक्राइब का, उसे क्यूटी फेंक के मारो या ब्यूटी, लेकिन मार दो यार। DJ अमर राज सोहन माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। हमारा पिया के गेहर जैया मर्द जहर खा के कटनी में मुँह तोड़ देबो हे गई लेलही फसाई तू तो हमरा पिया के गेहर जैया मर्द जहर खा के रोह विधाता के कर धारल हो, रोह विधाता के कर धारल हो, अपन हारल हो, अपन हारल हो। हम छी अखन बहुअक मारल हो, अपन हारल हो, अपन हारल हो। हम छी अखन बहुअक मारल हो। DJ अमर राज सोहन अभी आप सुन रहे हैं कांवड़िया म्यूजिक। केकरो काने किए हट पहुँचे हो, हम हटबै जे हमारा में तो मुझे हो। ये हमर केल कई दिया है बाबू बेटी के अपन गैरेज के ये हम के लिए बिया है अखने जानू से लव मायरे जगे झटिया ये देखो चुप रोह विधाता के कर धारल हो, रोह विधाता के कर धारल हो, अपन हारल हो, अपन हारल हो। हम छी अखन बहुअक मारल हो, अपन हारल हो, अपन हारल हो। हम छी अखन बहुअक मारल हो। ओ भगवान अमर माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। मोगिलरे में पार लगा लेने छै, अपन चूल्हा चौकी पे रा लेने छै। सुनै छ ओ भगवान ये तू त निर्मलिया के लेला साथ आ हमरा छोड़ा दे लगे राइटर संतू के मन लाने बात तू हमरा कना दे लगे निक नहीं है तो तोरा रोह विधाता के कर धारल हो, रोह विधाता के कर धारल हो, अपन हारल हो, अपन हारल हो। हम छी अखन बहुअक मारल हो, अपन हारल हो,